सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर रुआ लोग के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, आज एगो बहुत बड़ खबर से रुआ लोग के रूबरू करावे जा रहा। रुआ लोग के बता दी कि भोजपुरी के सुपरस्टार खेसारी लाल यादव बहुत पहले एगो गाना गौलो रहन चैत में। जी हाँ, गाना के नाम रहे कि लगा के फेयर लवली गेहूं कटी है जन रे पगली। जी हाँ, रुआ लोग के बता दी कि उस टाइम में चैत के मौसम रहे, एक वजह से गेहूं काटे के बात कइल रहा, लेकिन अब धान रोपे के बात आ रहा बटे। काहे से कि अब मौसम चढ़ गइल बटे धान रोपे के। काहे से कि बरसात के मौसम में धान रोपाला त खेसारी लाल यादव के अगला एल्बम के तैयारी शुरू बटे। जी हाँ, वो एल्बम के नाम रो लोग के हम आज बता दी कि उनकर गाना आ रहा बटे कि लगा के फेयर लवली धान रोपी है जन रे पगली। जी हाँ, बहुत जल्दी मार्केट में गाना रिलीज होके जा रहा बा। काहे से कि मैटर के तो जबरदस्त जवाब नहीं के। काहे से कि खेसारी लाल यादव इस टाइप के गाना गावे में तनी भी कंप्रोमाइज ना करेले कि जौना से पब्लिक, देहात के पब्लिक, निम्न वर्ग के पब्लिक, माने सबसे हर तरह के पब्लिक जे बाटे इनका से खुश रहेला। एक वजह से खेसारी लाल यादव के ई एल्बम मार्केट में तहलका मचावे खातिर बहुत जल्द रिलीज होके जा रहल बा। अब बात रहल कंपनी के, तो कौना कंपनी से रिलीज हुई एकर कोनो गारंटी नहीं है। काहे कि उनका पास 4-4, 5-5, 6-6 कंपनी, कैसे कि बीते दिन सावन में रुआ देखनी है कि उनकर कई गो कंपनी से बाबा धाम कैसेट प्रोजेक्ट आइल हटे। तो अब ई वाला कैसेट कौना कंपनी से हुई, आदि शक्ति से हुई कि वर्ल्ड वाइड रिकॉर्ड से हुई कि संगम से हुई कि BRI फिल्म से हुई कि कौना कि उनका होम प्रोडक्शन से आई, कोनो अभी इस चीज़ के गारंटी नहीं खेल। लेकिन म्यूजिक शंकर सिंह के जरूर रही और पवन पांडे के गीत लिखल जरूर रही। अब देखी कि कौना से आ रहा बा। रुआ लोग के अभी तक के यह न्यूज बाटे। अगर अच्छा लगल तो लाइक जरूर करें, कमेंट करें, शेयर करें। अगर अभी तक छपरा जिला भोजपुरी के सब्सक्राइब नहीं करी तो लाल बटन दबा के सब्सक्राइब करी और घंटी वाला बटन दबा के सबसे तेज अपडेट